जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, का आप मन ला पता हे, बॉलीवुड के जो अभिनेत्री स्टार हे सन्नी लियोनी, वो छत्तीसगढ़ के हरे। अउ हमर छत्तीसगढ़ के जो महतारी वंदन योजना के पैसा हे, ओला वो झोंकत हे। लगातार 10 महीना ले ओला महतारी वंदन योजना के पैसा 1-1 हजार, लगभग 10,000 रुपया ओला मिल चुके हे। संगवारी हो, इस टाइप के जो गड़बड़ी हे छत्तीसगढ़ म देखे ला मिले हे, जेकर खुलासा करे हे दीपक बैज, जो पीसीसी के अध्यक्ष हे, वो ह खुलासा करे हे अउ आरोप लगा हे छत्तीसगढ़ के सरकार ऊपर, भाजपा सरकार ऊपर अउ अधिकारी मन ऊपर के एमन ह गड़बड़ी करके पैसा के धांधली करत हे। संगवारी हो, ये ह महतारी वंदन योजना के जो पोर्टल हे, उहां से निकाल के दीपक बैज ह अपन सोशल मीडिया प्लेटफॉर्म म एला शेयर करे हे। अउ अइसन जो गड़बड़ी निकल के सामने आवत हे, जो कि बड़ा ही दुर्भाग्य के बात हे कि हमर जो टैक्स के पैसा हे, जनता के जो टैक्स के पैसा हे, ओ ह गलत जगह यूज होथे। यही अधिकारी अउ यही नेता मन के कारण वो ह गलत जगह यूज होथे अउ बर्बाद होथे। संगवारी हो, आप मन के का कहना हे, का राय हे, हमन ला कमेंट के माध्यम से बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।